ॿियो दोस्तनि खे ॿुधाईंदो हलां त जेको अॼु जो असांजो ॾींहुं हुयो त असां हिन ॾींहं ते ईद मिलन मुशाइरो रखियो होसीं ऐं साईं जी 1 जून ते साईं अली गौर जी सालगिरह हुई ऐं उन मुशाइरे में साईं जी सालगिरह करे रहियासीं। पायलट स्कूल में असां साईं खे साईं जे फर्ज़नि खे चई छॾियो त क्लास अचो ऐं साईं जी सालगिरह बि सुहिणे नमूने कंदासीं। ईद मिलन मुशाइरो थी वेंदी त हयाती अॼु उनजो ॾींहुं सालगिरह न आहे त उस्ताद बुखारी वांगुरु जेको शेर लिखियो अथऊं साॻियुनि सां गॾु सालगिरह मां विछी वियुसि त वरसी आहियां। सो अधिकतर मर्दान आहिनि उहे ज़िंदा हूंदा आहिनि असांजी यादियुनि में आहे साईं सभिनी यादियुनि में रहंदो। साईं असद कोराई साहिब खे गुज़ारिश कंदासीं त अचनि ऐं साईं खे कुझु दर्श कनि। बकौल साईं रशीद अहमद लाशारी साहब जी शमा वांगुरु बरी हिस्सा में थी ज़िंदगी ते को भरोसो न कजे। ज़िंदगी थोरी आहे घणी आहे, कोशिशि कजे सुठी गुज़ारिजे, सुठनि दोस्तनि सां गुज़ारिजे ऐं सुठनि कमनि लाइ गुज़ारिजे। जेकॾहिं असीं हलिया वञूं त सुठनि लफ़्ज़नि में असांखे यादि कयो वञे। साईं अली गौर सुमरो साहिब जी कहिड़ी तारीफ़ कजे। असीम राजा ॾिठो आहे, नूर कुंबर साहिबु ॾिठो आहे, नंढा नंढा सना सना प्रोग्राम कंदा आहियूं। पोइ कॾहिं कॾहिं असांखे डाइस न मिलंदी आहे त पोइ डाइस जे लाइ काफ़ी सालनि जी ॻाल्हि आहे जॾहिं साईं पाण हिते सेक्रेटरी हुया। साईं सां शना साहिब न हुई। पोइ मूं राजा खे चयो राजा डाइस खपंदी छा कजे। राजा साईं अली गौर खे फ़ोन कयो। साईं असांजो दोस्त आहे, असांजो भाई असद कोराई, असांजो ज़िम्मो आहे डाइस तव्हां ॾियोसि। पोइ फ़क़ीर अलाए किथे हुयो, उहो अची हिते पहुतोसीं। असांखे जेसिताईं रक्षो हथु अचे, माण्हू हथु अचे, पहुचूं हिते बीठो आहे। अचे हथु ॾिनोमांसि, बाबा असद कोराई? जी साईं। डाइस डाइस ॿाहिरि कढाई हुन पाण या मां हाणे हिकिड़ो कमु। जी साईं। जीअं प्रोग्राम ख़तमु थिए मां किथे बि हुजां मूंखे कॉल कजांइ। हीअ शइ मूंखे वरी अंदरि रखणी आहे। ईअं ॿाहिरि रखी न वञजांइ हिन जे आसिरे हुन जे आसिरे। एॾी ज़िमेवारी ऐं एॾी मुख़लिसी पंहिंजे दोस्तनि सां, पंहिंजी सिंधी अदबी संगत शाख सां। त साईं बशीर अहमद चना साहिबु वेठा आहिनि। साईं दिल्ली गैरनि सां दिल्ली महबूब आहियो असांजा। तव्हांजा तजुर्बा वक़्तु सभु जेके दोस्त वेठा आहियो, तजुर्बे वारा माण्हू वेठा आहियो। 50-60 साल खां पोइ इंसानु पोइ ते हटंदो आहे। पोइ 50 फ़नून लतीफ़ा सां जेके वाबस्ता शौक़ आहिनि उन्हनि खे हटाए ईंदो आहे। पोइ कुल पासो उथी वेही रहंदो आहे। पर कुझु अहिड़ा हौसलेमंद माण्हू जेके पंहिंजे इश्क खे बरक़रार रखंदा उन्हनि में साईं अली गौर सुमरो साहिब हुई। हाणे से रिसेंटली असां ताजपुर मोला जे साम्हूं लतीफ़ जे बरहाल आहे, उते पंहिंजो प्रोग्राम कयोसीं। उते ऐं काबिश बुखारी साहिब साहिब ऐं ॿिया दोस्त हुया, हुन सां रिहान जो प्रोग्राम हुयो। साईं अली गौर उते आया हुया, पंहिंजनि जी महिरबानी। पर साॻियो बिल्कुलु साॻियो जोश, साॻी मोहबत। ऐं 2022 में हिकिड़ो किताबु छपरायो सिंधी फिल्म जे हवाले सां। छो त असीं हिकिड़ी शइ तकलीफ़ त कयूं था, पर उनखे सहेड़े रखूं कोन था। ख़बर कान थी पए साईं नूर साहिबु घणियूं फिल्मूं लिखियूं, का ख़बर कान्हे। साईं ज़ाहिद सिद्दीकी साहिब ने जॾहिं उहो किताब गिफ्ट कयो, मूंखे चई मूं एतिरियूं फिल्मुनि जे लाइ लिखियो ऐं कमु कयो आहे, मूंखे ई ख़बर कान्हे। तव्हांखे छा पता? मां चयोसि इश्क जी ॻाल्हि आहे। ॾिसो पुटाणो में कुझु किताब बची पिया, सालगिरह जो मौक़ो हुयो, तक़रीबन सभई दोस्त ईंदा आहिनि परे परे खां। मूं चयो उन्हनि में गिफ्ट ॾेई छॾिया। गिफ्ट कया। गिफ्ट थियण खां पोइ जॾहिं वेठी कयूं उन पासे साईं अली गौर मूंखे चयो यार मुंहिंजो किताबनि सां पुराणो इश्क आहे, मूंखे त तो ॾिनो कोन्हे। पूरी मां साईं पूरी तव्हां पहिरीं मूंखे चूंडड़ी हणो आहे, फलाणे दोस्त खे न ॼाण। हीअ 2022 जो शाया थियल आहे।
2026 जो किताब खत्म थी। अच्छा ठीक है, कौन सा इश्क की गाल पे करूं थे साईं 50-60 खां टोटल पर साम्हूं इल्म साईं कलम सां इश्क पूरो प्रोग्राम ॾिठाई, उनजी रिपोर्ट ठाही। असांजे प्रोग्राम जी पहिरीं रिपोर्ट असांजी अलीगोर जे अख़बार में लिखी। इहो आहे इश्क। किताब में पढ़ियो, उस्ताद बुखारी जॾहिं लंडन वियो, हू वियो पंहिंजे इलाज जे लाइ, पर उते हिकु आंध वांध उत वेड़ डॉक्टर चवनि बाबा बुखारी साहब तव्हां थोरो आराम कयो, तव्हां टेबलेट खाई निंड कयो, तव्हांखे इंजेक्शन लॻाए सुम्ही पओ। बुखारी साहब साईं हाकम अली शाह खे ॾिसी वरी मुस्कुराए, छो त जेको दिलि जे वेझो हूंदो आहे उनखे ख़बर हूंदी आहे मूंखे छा घुरिजे। असीं अदीब दोस्त या इल्म सां चाह रखण वारा माण्हू पंहिंजे सैराजी खां हिकु बुक ऐं पेन रखंदा ई रखंदा आहिनि। बुखारी साहब जी बि इहा पुराणी फितरत हुई। लंडन में हाणे किथां पेन पनो अचे, घर जो माहौल ॿियो हूंदो आहे। जॾहिं साईं हाकम अली शाह खे मुस्कुराए ॾिठई त साईं सम्झी वियो, डॉक्टरनि वारी पेड जेका हूंदी आहे उहा खणी आई, पेन खणी अची रखी। बुखारी साहब चश्मो पाए कुझु लिखणु शुरू कयो। छा लिखी ॻाल्हि पिया कयूं 50-60 खां पोइ इल्म ऐं इश्क सां वाबस्तगी जी, जीअं साईं जो इश्क हुयो तीअं बुखारी साहब लिखियो त केरु सुम्हारे निंड फिटीअ खे या त फुटाए राति डिघीअ खे, मुंहिंजे वेदन जी सुध कहिड़ी हित छित बल्ब बतीअ खे, केरु सुम्हारे निंड फिटीअ खे। लंडन में पे लूंहं सारियो, लंडन में पे लूंहं सारियो, दादू तुंहिंजी घिटीअ खे, केरु सुम्हारे निंड फिटीअ खे या त फुटाए राति डिघीअ खे। सजदो कर उस्ताद बुखारी पंहिंजे वतन जी पाक मिटीअ खे, केरु सुम्हारे निंड फिटीअ खे या त फुटाए राति डिघीअ खे। ॾिसो फुटाइणो साईं, कुल नफ़्स ज़ाइक़तुल मौत, हर कंहिंखे जहान छॾिणो आहे। साईं जे इश्क खे ॾिसी करे जॾहिं प्रोग्राम असांजो ख़तमु थियो, वरी अची मुंहिंजो पासो वरिती। पोइ असद आसरो कयां किताब जो, दिलि खे धक लॻो। कुझु दोस्त हुया जिन वटि कुझु किताब रखियल हुयो, उन्हनि जो पासो वरितमि। मां चयो साईं साईं जी किताब ॾियणो, पर मूंखे इहा ख़बर कान्हे त साईं एतिरो जल्दी हुजे। साईं जी अमानत मौजूदु आहे। ऐं गुज़ारिश कंदुसि निसार गौर साहब खे साईं जी अमानत मूंखां वसूल करे राजा खे तस्वीर करी। इन शेर सां इजाज़त वरितुमि। अॼु न उताकुन में तालीम तव्हारी आदेसी उथी मिले वणियूं मूं मारियूं, जे जीअ खे जीआरी से लाहू थी लॻे।